देखो मार गोर भाईयो, जो एक म घरेम छूं अत, मारो ई एक मालिक छ, मन काय बार 40 वर्ष पहला एक ई मालिक मन काम दिनो तो असे घरेम काय बार आज म आमेलो छू। एक घणो तो घणो सुंदर घर छ। ये जो साहेबेर नाम छ कॅप्टन टी.के. गिरी करन केन। देखो, येरो घर म काय बार तम दकाड़ो छू म, घणो तो घणो सुंदर घर छ। देखो, एकदम एक नंबर घर छ। अब म माई जान देखाड़ू तमेन, वो न डालो, इधर आओ। देखो, इसे काय बार आपणा जो कॅप्टन टी.के. गिरी केन ए साहेबेर नाम छ। ये साहेबेर काय बार काई कदो काय बार शार्प डिटेक्टिव करन ऑफिस छ, ओरो एक मालिक छी, एग्जीक्यूटिव तो, he is MD, he is CEO। जो असो एक मालिके कन म काम करतो तो 1980, 1990, 91, 93, 94 माई वत जतो म घणो आचो भाई मालक केतो मन, मन काय बार संस्कार सिखाए, मन आचो गुणा सिखाए, आचो अक्कल सिखाए, आचो बुद्धि दिनो, आचो काय बार जो कू रेणु दुनिया माई, कू खाणो, कू बेसणु करन सिखाए जको, ई मारो मालिक छ। देख, ओर काय बार ई हासगे छ, देख, काय बार हासगे छ, कतो बेडरूम छी। देख, ई मालिकेर काय बार, देख, ये काय बार, ये आपणे मालिकेर काय बार, ये छ बाटले, देख, ये काय बार बाटले छ। घणो घणो खुशी छ, म मालकेन देख मेलो, घणो घणो खुशी छ। ये मालकेर घणो सेवा कीधलो छू म। देख, से काय बार, ये मालकेर काय बार बेडरूम छ, हासगे छ, घणो खुशी वात छ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।